जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन कैसे हो? आशा करथों स्वस्थ मस्त संगवारी हो। हमन भी एकदम स्वस्थ मस्त हन। संगवारी हो, आज हरे हमर गांव के बंडाई और आज हमर घर सगा भी आहे, आना चालू हो गे। और दीदी हा, निकी दीदी हमर घर आए हवे संगवारी हो, हमर मन साथ कल आइसे, है ना। और आप मन ला ओकर बेबी दिखाथों, बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। ये दे संगवारी हो, एला देखो, एकदम हंसत हे लाडो। ये दे संगवारी हो, नोनी हा हंसत हे, है ना। और ये दे दीदी हवे। संगवारी हो, हमन अभी मार्केट जाएंगे, तो मार्केट की वीडियो में थोड़ा सा क्लिप डालथों, आप मन आगे वीडियो में देखो और कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, ए करा झुलना वगैरह लगत हे और मैं छत से देखत हूँ, देखो दे, ए करा झुलना वगैरह लगे और ए जगह में पूरा मिठाई दुकान लगे हे। लेकिन अभी झगड़ा वगैरह होवत हेवे, काबर कि कोई ला जगह नहीं मिलत हे, तो एक दूसरे में बहस होत हे। देखो ना, पास झूला लगे संगवारी हो, देखो, मतलब ऐसे कूदे वाला बच्चा मन के लिए। हमर घर एकदम सगा आ गे, है ना। ये हरे सीजा के मम्मी। सुंदर दिखत हे। अपन आप के बड़ाई करे संगवारी हो, है ना। और बुआ मन ह अभी ओती खाए पिए ल गे हेवे, नाश्ता वास्ता ला ला आही त दिखाओ संगवारी हो, अपन कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, ये दे सगा वगा आ गे हे, बुआ मन, तीनों झन बुआ मन, है ना। अब एती सब्जी बने का तैयारी चलत हे, चिकन सब्जी। लइका मन खेलत हे। कुछ बोलना चाहत हस? अगर नोनी के सेकाई चलत हे, तो संगवारी हो। संगवारी हो, हमन हो गए रेडी। ले, का बोलते? आना देवी आ। अरे संगवारी हो, ए हरे निक्की दीदी, अरे हरे पुचकी रानी की मम्मी, सोनम दीदी, सीजा की मम्मी संगवारी हो, और ए आरोही की मम्मी हरे, और हमन अभी जाथन मेला घूमे बर। तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, और बुआ मन दिखा दो ना। अंधेरा है संगवारी हो, यहाँ पास बुआ मन एदे खड़े हेबे, और आगे आप मन हा ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, ये जगह साड़ी आहे, साड़ी शुरुआत करत हूँ मैं यहाँ। बहुत भीड़ हेवे। वो अच्छे नहीं आते। कौन सा? एक करा सुंदर सुंदर कंगन हे संगवारी हो। दिखा दे अपना आइसक्रीम को, दिखा दे बेटा। ये खा लिए संगवारी हो, देखो, ये देखो। हाँ? हाँ? हाँ, हाँ, हाँ। अभी ये तरफ खाली संगवारी, काबर के पूरा मिठाई वाले मन भाग गए। है ना? कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी। एकरा खाथन संगवारी हो दाबेली। जय जोहार संगवारी हो। हाँ। आज हमन आए हन यास्मीन के गाँव में। हाँ। आगे मन के संग। बोलो, आगे का बोलूं? अरे दुकानदार हो, दुकान भाई बोल। आज आन हमन आज मसंद के गांव मंडई देखे ला। ए, हमर गांव के ही हरे। मंडई हरे जे मिठाई नहीं आ। पूरा दुकान अपना है। हाँ, आसपास के मड़ई में पहली मंडई है धरम के जो मिठाई नहीं आए। हाँ। अब कुछ ठीक है संगवारी, कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। हमन आ गेन मंडई घूम के, मतलब मैं यहाँ दीदी मन अभी घूमत हे, मोला अच्छा नहीं लगिस तो। और संगवारी हो, ये साल तो मिठाई भी नहीं आए हवे। कैसे लाडो? और ए हा घर में हवे, ए दे अपन मम्मी मन घूमत हवे। और संगवारी हो, ए साल मिठाई नहीं आए तो मतलब मंडई मंडई टाइप से नहीं लगे, मिठाई नहीं आए ता, है ना। और आज की वीडियो बस इतना ही संगवारी हो, थोड़ा से बना हवों, लाइक कमेंट शेयर कर दो, चैनल पे बना तो सब्सक्राइब कर जाओ संगवारी। ठीक है संगवारी, मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट।